राम राम माता बहना, आज मैं थाने गणेश जी की कहानी सुनाऊं। आपां किसो भी व्रत उपवास उद्यापन करां तो गणेश जी की कहानी आपां ने जरूर जरूर सुननी चाहिए। चाहे वो तीज माता को व्रत हो, चाहे चौथ माता को व्रत हो, गणगौर को व्रत हो, कोई भी हो, गणेश जी की कहानी जरूर जरूर सुननी चाहिए। तो व्रत उपवास में आपां ने पूजा पाठ करनो है। पूजा पाठ करिया बाद में हाथ में आखा लो और मैं आपने गणेश जी री कहानी सुनाऊं। एक सेठ सेठानी हा, बांके एक बेटो हो। बेटो बड़ो हुयो, जण बेटा को ब्याह हुई गयो। ब्याह हुया पछे बेटा का जका दोस्त हा, साथी, बे बिने केवण लाग्या के तू परण्यो पात्यो है, अब घरे काई बैठो रेवे, कटी कमावण जावेगा नी भाई। कंवारो हो जिते घरे बैठो बैठो घणो ही खायो, पर अब थारो फर्ज बणे के थने कमाणो चाहिए। दोस्तां की मंडली मूं बेटो पाछो घरे आयो, जणा रात रा सोती टाइम आपरे माताजी ने कियो के माँ, सुबह बेगा उठ र मारे भातो बणा दीजो, मैं कटे कमावण ने जाऊंला। माँ कियो, बेटा, आपणे घर में काई कमी है जको थने दूर दराज में कटे कमावण ने जावणो पड़ी? बेटो माँ री बात ने बिल्कुल ही कोनी मान्यो, क्योंकि दोस्तां री बात दिमाग में बैठ गई बेटा रे तो। जणा बा सेठानी कियो सेठ जी ने के देखो सेठ जी, आपां को कियोड़ो माने कोनी और आपां काई कमाई कोनी, घणो ही सारो धन दौलत है, आगो दिया पाछो पड़े और थे गांव रा सेठ, तो आपणे एक ही बेटो और आपणो आगो क्यों जावे? सेठ जी बेटा ने घणो ही समझायो बुझायो, पर बेटो कोनी मान्यो, कियो मैं तो कमावण ने जाऊं। वा माँ बेटा रे भातो बांध दी और बेटो तो कमावण ने गयो परो। जिते बेटो घरे हो, जिते तो माँ आपरी बेटा री बहू ने चोखी रोटी घालती। बेटा रे कमावण ने गया पछे बा सासू माँ है जको आपरी बीनणी ने खुद री कोनी समझती, पराई जाई समझती और बीने ठंडी बासी रोटी देती। सेठ जी ने चोखी रोटी घाल देती, खुद चोखी रोटी जीम लेती, बीरे बाद रे महीने बचती जकी रोटी ढाबा में रखन ताळो लगाई देती। दूध, दही, घी री गिलोड़ियां सब ढाबा में रहती। दिनुका री रोटी शाम रा, शाम री रोटी पाछी दिनुका जकी बत्ती बच्योड़ी रहती, बीनणी ने कहती खाई ले। अभी बीनणी ने काम तो बितो को बितो करनो पड़तो, बारू पानी लानो पड़तो तळाव मातू, घट्टियों बीने पीसनो भी पड़तो, पशुआं को भी काम करनो पड़तो। बा बीनणी आपकी सासू के व्यवहार हूँ बड़ी दुखी हुईगी। और अन बीनणी को टाबरपणो तो हर चीज खावण की मन में भी राती। बा बीनणी उदास उदास घणी रहती, जण बीरे साथे जकी पणियारियां होती, पानी लेवण ने जाती जणा, बे पणियारियां जकी सखी सहेलियां ही, बे बीने पूछती के तू इतनी उदास क्यों रेवे? कमावण ने तो सभी जाता आया है। 4-6 महीना हूँ पाछा घरे आ जाई, थोड़ा दिन घरे रुकी पाछा कमावण ने तो जाणो ही पड़ी। अब बीनणी तो दुख के मारे खुद के घर की कथा सुनाती कोनी खुद री सखी सहेलियां ने। बीनणी के पतिदेव कमावण ने गया, बा बीनणी के कोई समस्या कोनी, पर बीनणी आधी भूखा मरती, बा समस्या बीनणी के रोजीना ही रहती। अब बीनणी सहेलियां ने जवाब देवे तो काई देवे। धीरे धीरे करता बीनणी पानी ने अकेली जावणी शुरू कर दियो। सखी सहेलियां पानी रे वास्ते बुलावती, जण कहती, मैं तो पछे हालूं। यूं करता करता बीनणी एकली पानी लेवण जाती रहती। सासू बोलण में तो बेटा बेटा घणी करती सेठ जी के सामी, पर खावणे पीवणे पूरो देती कोनी, और काम तो बीने बितो को बितो करनो पड़तो। बीनणी गांव में जटे तळाव में पानी लेवणे जाती, बट तळाव री पाळ माथे एक तरफ तो गणेश जी रो मिंदर हो और दूजी तरफ गांव रा शमशान हा। एक दिन की बात है कि गांव में कोई बूढ़ो बडेरो मर गयो। सेठ जी घरे आर सेठानी ने कियो, जण बा मरण आळा री खबर बीनणी सुन ली। सेठ जी दाग में जार आया और बीनणी पानी ने रवाना हुईगी। पुराना जमाना में पानी लाता जण भांडा रे माथे चरी मेलन लाता। बा बीनणी घरों चरी रे मायने आटो घालन लेगी साथे। तळाव माथे पहुंची, आटो ओसणना रो होच्यो, जण होच्यो के चरी में तो ओसणीजे कोनी, अबे काई करां? जण गी वी गणेश जी रे मिंदर रे मायने। मिंदर रे मायने जान गणेश जी री पूजा री थाली जकी ने खाली कर, गणेश जी रे बटे वो कपड़ो रख्योड़ो मूर्तियां पूंछणो, बीरे हूँ थाली ने पूंछन चरी रे मायनो आटो ऊंधायो थाली में। आटो ऊंधायन गणेश जी रे मूर्तियां धोवणो पानी पड़्यो एक भांडा में, बीमूं पानी लेन फटाफट आटो ओसण्यो। आटो ओसणन मोटा मोटा गोळिया बणाया। गोळिया बणायन लेगी शमशाना रे मायने, जायन जगा जग करता खीरा हा, मुर्दो बळियोड़ा, जगा खीरा रे मायने जान बे गोळिया ऊर दिया। हाथ में ले लियो एक पतलो गोचियो और बे गोळिया ने ऊंचा नीचा करती गई न गोळिया बढ़िया हिकगा। बाटियां बणगी जोरदार। लेन आई पाछी मिंदर रे मायने। मिंदर रे मायने लान दो तीन बार ऊंची नीची पटकी जिते बा आनी आनी ही जकी हगळी उतर गई, बाटियां झड़कीज गई बढ़िया। अबे बाई बाटियां चूरी थाळी रे मायने। चूरन अने ने देखियो के बाटियां तो बढ़िया हेक ली न आज धापन खावां, पर लूखी केणूं भावे। के बीनणी री निजर गिवी गणेश जी महाराज रे दिया बत्ती वाळा डब्बा माथे, जेका रे मायने गांव रा कोई न कोई घी लायन घालता, 2-2.5 किला घी पड़ियो। बीनणी तो कोई आव देखियो न कोई ताव। थाळी रे मायने बरनी ने थोड़ी सी तिरछी करी और घी ले और पाछी बरनी ढक्कन लगान हिरकाई दी। बढ़िया किचाकिच करती बाटियां चूर ली घी रे मायने। हमें एकाध कवो लियो जिते लागियो के फीकी केणूं भावे। और अने ने कीं होदा नाळा करिया अन के गणेश जी रे मखाणा चढ़ावे जको डब्बो पड़ियो। बा चंदन आळी हिलाड़ी माथे मखाणा नेक परा और मखाणा बांट और बाटियां आळी थाळी रे मायने टेकिया भेळा। टेक अन बढ़िया मिलाई लिया। मिलायन अब घणा दिनां रा भूखा मरता बीनणी सा तो मोटा मोटा कवा लेवण लाग्या। 5 मिनट रे मायने थाळी पूरी कर दी चट। अब बीनणी सा तो घणो हारो खाई लियो। अब के राम जी, अब भांडो भरन घर कुण ले जाए, पर घरे तो जाणो पड़ी, नहीं तो हासू जी लारे आ जाए। अब बीनणी सा रे तो हालण ही पांच कोनी। दोरा होरा बीनणी सा गिया तळाव रे माथे, जायन आपरे भांडो अन चरी भर अन घरे आयगा। रस्ता रे मायने दो चार डकार आई जण होच्यो मन मन में के अब हाँ, आज जीव होरो होयो आपणो। रोजीना तो बीनणी सा हासू जी माथे रियां बळता, हासू जी रोटी पूरी नी घालता जणा, जण पाणी लाणो लागतो दोरो। अब बीनणी सा दौड़ता दौड़ता जावे पाणी लेवणे। आथणे बीनणी सा तो आपरे और चरी रे मायने आटो घालन लेगा और पाणी लेवण गया परा। अब बीनणी सा रे तो बाई बात, बोई आटो ओसणनो न बोई थाळी रे मायने ले जाए न मूसाणा में हेकणी न बोई पाछी लाए, झड़काए झड़कू चूर चूराए न घी घाल न मखाणा घाल न खावणी। यूं करता करता बीनणी सा रे एक दिन निकळ गो, दो दिन निकळ गा। आ तो आपने ठा ई है कि मूसाणा में मुर्दा न बाळ जण खीरा तो 3-4 दिन तक रे। बीनणी सा होचे जिते तो मौज है, न पछे राम जी दया ऊं कोई और बूढ़ो बडेरो मरी। वा तीजे दिन ही बीनणी सा रे तो बाई बात, दौड़िया दौड़िया आपरे आटो लेगा चरी रे मायने न गिया तळाव माथे। जाय परा न मंदिर में जाय न बोई चूरणो न बोई खावणो, बोई तरीको रोजीना आळो ही। गणेश जी महाराज ने बैठा बैठा ने अचंभो आयो के बाई ने 2-3 दिन हुया है, बाई तो फटके ही आपरो घी ऊंधाय परो न चेपण में रेवे, अठूं ही प्रसाद रा मखाणा लेणा। तीजोड़े दिन घी रो डब्बो ही खाली न्यारो हुईगो। अब गणेश जी महाराज ने तो अचंभो आणो ही हो। गणेश जी महाराज केवे के आ बंदी यूं ही नहीं केवे के हे गणेश जी महाराज थाने भोग लागजो, मैं किसी रे भेळे बैठ थोड़ी जीमूं। पर ई बाई री नीत देखो, आ भोग लगावणो ही नहीं केवे, लपा लप जीमती रेवे न मैं बैठो बैठो देखूं। तू चाल मैं आयो, तू चाल मैं आयो, आ तो लपक लूंदा लेवे, लारा ने नी देखे पाछो। गणेश जी महाराज अचंभो करियो जको बो हाथ मुंडा रे माथे रेगो। रोजीना तो गणेश जी री मूर्ति रा चार हाथ आपणे ज्यूं बतायोड़ा है, चार भुजा धारण, बे आपरी जगह माथे हा, और बी दिन बो हाथ आयगो मुंडा माथे। अब बीनणी सा ने जीमता ने 3 दिन हुईगा। जी दिन गणेश जी महाराज अचंभो करियो, बी दिन शाम रा पुजारी जी पूजा करण आया, जण देख्यो गणेश जी री मूर्ति रे मुंडा माथे हाथ है। आ तो आपां ने ठा है के आपां अचंभो करां हाथ तो मुंडा माथे जावे। गणेश जी री मूर्ति रे मुंडा माथे हाथ देखन पुजारी जी तो डरगा। बी गांव रा राजा साहब आ बे रोज गणेश जी रे मंदिर आवता। जण पुजारी जी जाण्यो के अबे दिनूंगे राजा साहब आई, जण गणेश जी रा दर्शन करी, जण के गणेश जी रे मुंडा माथे हाथ कीकर आयो, तो गणेश जी महाराज रे मुंडा माथे अचंभा रो हाथ देखन पर मने पुजारी ने ही पूछी, और किने पूछी राजा साहब। और मने ई बात री कीं ठा नहीं, मैं राजा साहब ने कांई उत्तर देऊं और राजा साहब मने डंड दे देई। आगे राजा महाराजा डंड ही बड़ो भारी देवता। वा यूं होचता होचता पुजारी जी शाम रा गणेश जी री आरती करी नहीं करी, घंटियां घंटियां बजाई नहीं बजाई, सीधा गया राजा साहब रे दरबार में। जायन बठे हगळी बात बताई दी। दिनूंगे राजा साहब मंदिर आया, मंदिर आया जण देखियो के वास्तव में गणेश जी ने अचंभो आयोड़ो, मुंडा माथे हाथ कीकर आयो, भाटा री मूर्ति रे मुंडा माथे हाथ कियां आयो, हाथ तो हाथ री जगह माथे रहणो चाहिए। यूं कर राजा साहब चारूं मेर रा जका गांव हा, जकां में मोटा मोटा पंडित हा, जका गांव में ढिंढोरो पिटवायन बे पंडितां ने बुलायन भेळा करिया। पंडितां ने हेंगां ने भेळा करन बात पूछी के भाई ओ कियां हो सके, मने बताओ। थे पंडित जी कोई चोखा शास्त्र रा जाणकार हो तो म्हारे गणेश जी महाराज रे मुंडा माथूं हाथ आगो लो। राजा साहब पंडितां ने केवे के मैं तो रोजीना गणेश जी रे मंदिर जाऊं, रोजीना मूर्ति रे दर्शन करूं, पर ओ मुंडा माथे हाथ तो आज ही देखियो। मोटा मोटा पंडित हा जका आपरा मंत्र बोल बोल अने खप गया, पर गणेश जी महाराज रे मुंडा माथूं हाथ आगो कोनी हिरक्यो। अब राजा साहब ने चिंता हुई अन्ना आपी कि ओ काई हुईगो। वा होळे होळे आ खबर फैलती फैलती पूरा गांव में फैलगी। गांव में फैलगी जण हेठ जी दुकान हूं आया, आयने घरे हेठाणी जी ने कियो। कियो हेठाणी, आज तो आ बात है, गणेश जी रे मुंडा माथे हाथ है। और राजा साहब घणो ही प्रयत्न करियो पर कोई पंडित जी हूं वो आगो कोनी हुयो। हेठ जी हेठाणी जी दोनों मिंदर जार आया। हगळा गांव रा देखी ज्यूं बे ही देख रिया है कि हां भाई, मूर्ति रे मुंडा माथे हाथ है। पाछा घरे आया न बेने तो बाई हताई। अबे हेठ जी हेठाणी जी ने केवे कि गांव रा राजा साहब चिंता में रेवे, जणा बड़ी खोटी बात है, क्योंकि आपां पूरी प्रजा हां जका तो राजा साहब रे भरोसे ही हां। अब राजा साहब री चिंता कीकर मिटाणी आ? गणेश जी री मूर्ति रे मुंडा माथूं हाथ आगो हुवे तो राजा साहब री चिंता मिटे। जिते एक भीनणी सा मांयले पाड़ हूं कचकारो करियो। हेठ जी कियो हेठाणी ने के भीनणी काई केवे। हेठाणी जी पूछे जण भीनणी सा के मुंडा माथूं हाथ तो मैं आगो ले लूं। हेठाणी जी अबे गाळियां बोलण ढूका तो बे बोलण ढूका कि आई बापड़ी, आ मुंडा माथूं हाथ आगो ले ले, मोटा मोटा पंडित आया जका हूं तो लीजियो कोनी, आ ले ले आगो। हेठ जी हुणियो ने हेठ जी पूछ्यो, काई हुयो? हेठाणी जी केवे कि थाणे भीनणी सा केवे कि गणेश जी रे मुंडा माथूं तो मैं हाथ आगो ले लूं। हेठ जी के आई लाण टाबर है, इत्ता जणा कोशिश करी तो इने ही करण दो कन, काई फर्क पड़े, हाल बेटा रे हाल, मिंदर हालां आपां ही। अबे हेठाणी जी तो बळे रिया और हेठ जी राजी राजी बीनणी ने मिंदर ले जावे। बीनणी सा घरों मिंदर कानी रवाना होता, जणा उणा रे बगल रे मायने एक हाथे एक री लकड़ी घाल ने लेगा, जकी कोई ने दिखे कोनी, खुद खाक में घाल ने लेगा। आगे गया तो मिंदर कने तो पूरो गांव घेर भेळो होयोड़ो, राजा साहब न मोटा मोटा पंडित न सब आळगा, हगळा रे मुंडा माथे चिंता। हेठ जी जायन राजा साहब ने अरज करी कि राजा साहब, मारे घरे बीनणी है जकी केवे कि मैं गणेश जी रे मुंडा माथूं हाथ आगो ले लेऊं, तो आप थोड़ोक मौको दोगे, आप निवेदन है। एक बार तो राजा साहब भी मन में होच्यो, पछे होच्यो कि भाई टाबर है, टाबरपणो करे, करण दो कन, काई फर्क पड़े, इत्ता में एक आई सही। राजा साहब कियो, क्यों नहीं सा, जरूर जरूर कोशिश करो। अबे बीनणी सा राजा साहब ने कियो कि मैं एक शर्त रे माथे गणेश जी रे मुंडा माथूं हाथ हटाऊं कि मारा हासू जी हुसरा जी मने कीं नहीं केणो, हमू दोई कोई तरह रा मने गाली गलौच हाका दड़बड़ नहीं करना। राजा साहब कियो, थने हेठ जी ने हेठाणी जी कीं नहीं केवे, कीं केई तो मैं बेने डंड देऊं। जण बीनणी सा कियो, सा मिंदर में एकली जाऊं, मारे लारे पर्दा लगाई दो, मारे लारे कोई नहीं आवोला, मैं हूं न गणेश जी है, तीजो कोई कने नहीं रहणो। राजा साहब कियो, कोई बात नहीं बेटा, तू कह ज्यूं करां। वा सा बीनणी सा मिंदर रे मायने जायन गणेश जी रे मुंडा के ऊबन खाक रे मायनूं काढ़ी लकड़ी। काढ़न कियो के मुंडा माथूं आंगळी आगी ले के नहीं ले? मैं इत्ता दिन भूखा मरती जणा थने अचंभो कोनी आयो रे। अब मैं 3-4 दिन धापन काई खाई ली जको थने इत्तो अचंभो आयगो। मैं थारा बाप रो काई खायो? आटो मारे घरों लाई, ओसण्यो तळाव रा पाणी हूं, चूरियो थाळी रे मायने तो थाळी तो गांव रा ही लाया, मंदिर में के तू लायो? दिया बत्ती रा डब्बा मूं घी लियो तो घी गांव रा रो हो, तू तो कठूं लेर आयो कोनी। मखाणा रो प्रसाद गांव रा चढ़ावे, थारा बाप रो काई गियो रे? थने केणो अचंभो आयो रे? के तो मुंडा माथूं हाथ आगो ले ले, नहीं तो मूर्ति रा दो चार टुकड़ा वे, बा लकड़ी है न तू है, है न मैं हूँ। वा सा गणेश जी महाराज तो चुपचाप मुंडा माथूं हाथ हटाए न आपरी रोजीना आली मुद्रा में आयगा पाछा। बीनणी सा बारे आय राजा साहब मुंडा के हाथ जोड़न कियो, सा दर्शन करिया हो जाए। राजा साहब मिंदर में जान देखियो तो 3-4 दिन पहला ज्यूं हा गणेश जी, जेड़ा न जेड़ा रोजीना रहता ज्यूं ज्यूं मूर्ति हुईगी। राजा साहब बारे आइन बीनणी रे दंडोत प्रणाम करण ढूका, बीनणी सा आगा हिरगा के नहीं बापजी, थे मोटा हो, मैं मोटी कोनी। राजा साहब भी बीनणी सा ने पूछ्यो कि भाई तू कोई जादूगरनी है कि कोई मोटी शक्ति है, कोई देवी है, कुण है, मने बता तो परो। मैं इत्ता मोटा मोटा पंडित बुलाया जका हूं कीं कोनी और तू 2 मिनट में ही सीधी करन आयगी। बीनणी सा कियो, सा अब काम तो हुईगो, अब आप रेवण दो, क्यां ने पूछो मने। राजा साहब कियो, बेटा तन्ने हर गुना माफ है, पर थने ईरो जवाब तो देणो ही पड़ी। बीनणी सा कियो, सा जवाब तो जण दूं जण मारा हासू जी हुसरा जी ने एक बार और केवो के मने कीं नहीं केवेला। कियो, हाँ बेटा, थने कीं नहीं केवां, माने बता तो परो काई करियो तू। जण बीनणी सा केवे, सा के मारा पति देव रे विदेश कमावण गया, पछे मारा हासू जी ने पूछो, मने कदी धपाए रोटी जिमाई काई, कदी मने ऊनी रोटी घाली काई? मारे हाथे घर सदस्य रो व्यवहार करियो काई? मने जानवर री तरह राखी है। जण मैं काई करती? हाची भूखा मरती। एक दिन गांव रा बासा चलिया जण म्हारे तो दिमाग में आयो, मैं कियो अब आपां एक काम करां, घरूं आटो लावां। मैं तो म्हारे आटो लाइन, अठे लाइन, मंदिर में ओसण, बाटियां ले जान, मूसाणा में हेक लेन, पाछी लार थाली में चूर, डब्बा में घी लेन, मखाणा अखाणा लेन, चूर चूरान खाई लेती। अब भूखा मरती और कांई करती मैं। जण गणेश जी नो अचंभो आयो सा। राजा साहब अनाप करेली तो हेठाणी ने फटकारी और बीनणी ने कियो, बेटा तू म्हारे धर्म की बेटी है। और बीनणी ने दुनिया भर को धन धान्य दे राजा साहब विदा करी। कियो बेटा अब तू थारे घरे जा। और बीनणी रे पतिदेव ने विदेश ऊं पाछा बुलाई लिया के भाई तू कठे गियो तो धन कमावण ही है और धन थारे अठे ही घणो हुई गो। सासू जी बीनणी ऊं माफी मांगी और बीनणी रे पगां पड़ण लागा। बीनणी कियो, नहीं सासू माँ, थे गणेश जी रे पगां पड़ो, म्हारे पगां मत पड़ो, मैं लागूं थांके पगां। हे गणेश जी महाराज, बी बीनणी ने टूटिया जेड़ा सकल संसार ने टूटजो। कहता ने, सुणता ने, हंकारा भरता ने, सबां ने ई कहाणी रो फल हुईजो। बोलो श्री गणेश जी महाराज की जय।